हरिः ओम स्वस्ति न इंद्रो वृद्धश्रवाः स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु ददातु पयः पृथिव्यां पयो ओषधेषु पयो दिव्यन्तरिक्षे पयोदाः पयस्पतिः दिशः सन्तु मयम् विष्णोरराटमसे विष्णुः शन्वतेषु विष्णुः स्यूरसि विष्णुर्भोसि वैष्णवसि विष्णवे अग्निर्देवता वायो देवता सूर्यो देवता चन्द्रमा देवता वसवो देवता रुद्रा देवता दित्या देवता मरुतो देवता विश्वे देवा देवता बृहस्पति देव इंद्रो देवता वरुणो देवता शांतिरंतरिक्षगुं शांति पृथ्वी शांतिरापः शांतिरोगजया शांति वनस्पतयः शांति विश्वे देवाः शांति ब्रह्म शांति सकलं शांति शांतिरेव शांति सामा शांतिरेति विश्वानि देव सवितुर्वितानि पराशुभ जपरं तन्न आशुभ मारुजाय तपसे कपदिनेषु वीराय प्रभरामहे मते यथा समशतिपदे चतुष्पदे विश्वं पुष्टं ग्रामे अस्मिन्ननातुरम् एतं ते देव सवितुर्यं काव बृहस्पतिः ब्रह्मणे तेन यज्ञमवतेन यज्ञमति तेन माव मनो ज्योतिर्जुगतामाजस्य बृहस्पति यज्ञमिमन्त्रणो त्वरिष्ठं यज्ञं समिमन्त्रदातु विश्वे देवा सह्यमादयन्तामो प्रतिष्ठ हे भवे प्रतिष्ठानाम जयोजतेन त्रिकेन जयन्तेन सर्वमेव प्रतिष्ठितं भवति गणानां त्वा गणपतिगुं नमामहे प्रियानं त्वा प्रियपतिगुं नमामहे निधीनं त्वा निधिपतिगुं नमामहे वसो मम अहं जानि गर्भसमा त्वमजासि गर्भसं नमो गणेभ्यो गणपतिभ्यो नमो नमो भ्रातेभ्यो भ्रातृपतिभ्यो नमो नमो कृतेभ्यो कृतपतिभ्यो नमो नमो विरूपेभ्यो विश्वरूपेभ्यो नमो नमः अम्बे अम्बिके अम्बारिके नमानयति कृष्ण साधुकाः सुधिकां तां पीलवासने मुहूर्तग्रेशं विकासं वाचन समर्पयामि नमो नमः।